जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। उत्तर प्रदेश मा सात चरण मा होही चुनाव, 10 मार्च के आही नतीजा। पंजाब अउ उत्तराखंड मा एक राउंड मा वोटिंग। सीएम पुष्कर सिंह धामी ह रद्द करिस श्रीनगर दौरा, सब्बो सार्वजनिक कार्यक्रम घलोक करे गइस स्थगित। त्रिपुरा, असम अउ मणिपुर ल जोड़ही अगरतला जिरीबाम जनशताब्दी एक्सप्रेस। पंजाब के नवा डीजीपी बनिस वीरेश कुमार भांवरा, आचार संहिता लागू होए ले ठीक पहले सरकार ह लिस फैसला। मुख्यमंत्री बघेल ह कहिस, प्रधानमंत्री खुद ल ही सुरक्षित महसूस नइ करे, त देश के सुरक्षा का करही? छत्तीसगढ़ म आज घलोक बरस सकत हे बादल, पाकिस्तान के ऊपर बने सिस्टम ह राजस्थान म बनाइस चक्रवाती घेरा। बीजेपी विधायक आशीष शेलार ल फोन म मिलिस धमकी, गृह मंत्री ल पत्र लिख के कीस जांच के मांग। टीएमसी प्रदेश प्रभारी बोलिस, भाजपा ल हराए बर करही हर संभव प्रयास, राजनीति म कुछु असंभव नइ। ग्रेटर नोएडा म सर्विसेज के समस्या जांच बर एनजीटी ह गठित करिस समिति। देश म बेकाबू कोरोना के आज 1,41,000 ले ज्यादा नवा केस दर्ज। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।